एसएन ज्वेलर्स, सुजानगढ़ का सबसे विश्वसनीय ज्वेलरी प्रतिष्ठान। एसएन ज्वेलर्स, भारतीय नारी का संपूर्ण सौंदर्य एसएन ज्वेलर्स से। एसएन ज्वेलर्स का गहना हर नारी ने पहना। हर प्रकार के सोने चांदी की ज्वेलरी के लिए एक बार जरूर पधारें। एसएन ज्वेलर्स, विश्वास का प्रतीक, भाई भाई कॉम्प्लेक्स, मोहन जैन हॉस्पिटल के पास, सुजानगढ़। फोन नंबर 01568221842, 8955705555। पग पग पर झूठा मिल जासी, पग पग पर बेईमान। पग पग पर झूठा मिल जासी, पग पग पर बेईमान। पीसा खातिर देश बेच दे, बेच देवे ईमान। पीसा खातिर देश बेच दे, बेच देवे ईमान। बेच देवे ईमान के कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। झूठा नेता, झूठा राजा और टीवी अखबार, दंगा, धोखा, खून खराबा बांरो है व्यापार। झूठा नेता, झूठा राजा और टीवी अखबार, दंगा, धोखा, खून खराबा बांरो है व्यापार, बांरो है व्यापार के कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। भाई ने भाई सूं लड़ावे, बैर बांमें घलवावे। हिंदू मुस्लिम नाम सूं जनता ने बे तो लड़ावे। भाई ने भाई सूं लड़ावे, बैर बांमें घलवावे। हिंदू मुस्लिम नाम सूं जनता ने बे तो लड़ावे, जनता ने बे तो लड़ावे। कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। सामने देखोगे आप। ये है। Good morning all of you. जैसे कि आप जानते हैं, रोज़ाना प्रार्थना सभा में हम किसी एक विषय पे चर्चा करते हैं। आज हमारी चर्चा का विषय है, चुनाव क्यों करवाए जाते हैं। इसी क्रम में मैं आगे जाने माने समाज सेवक श्री गजेंद्र सिंह जी ऑडिट को बुलाना चाहूँगी। Good morning student. आप कैसे हैं? एक बार और। देश के नौनिहालों, अब मैं ही नहीं, सारा देश आपके हाथों में ही देश का भविष्य देखता है। आप ही वो शक्ति हो जिससे देश फिर से सोने की चिड़िया कहलाने लग जाएगा। अंकल, चुनाव क्यों कराए जाते हैं? मेरे प्यारे बच्चों, जिस प्रकार अपना परिवार होता है, उसमें परिवार का मुखिया होता है और अपने परिवार के सदस्यों की अलग-अलग जिम्मेदारी होती है। इसी प्रकार से पूरा देश एक अपना बड़ा परिवार है, उसमें अराजकता ना फैले, व्यवस्था बनाने के लिए अलग-अलग जिम्मेदारी सौंपी जाती है, इसलिए उनको चुनाव कराए जाते हैं। अंकल, हमारा देश सोने की चिड़िया कब कहलाएगा? बेटे, जिस दिन तेरे परिवार वाले 7 बजे बाद में बिना रोक टोक के घर से बाहर निकलने देंगे, उसी दिन देश सोने की चिड़िया बनने से कोई नहीं रोक सकता। अगर तुम प्रधानमंत्री होती तो क्या करती? अगर मैं देश की प्रधानमंत्री होती तो रेपिस्ट को ना जेल, ना मुकदमा, सीधी सजाए मौत देती। बेटे, पढ़ना चाहते हो? जिस दिन देश का प्रत्येक बच्चा शिक्षित हो जाएगा, उस दिन देश सोने की चिड़िया बन जाएगा। देश का प्रत्येक नागरिक संवेदनशीलता से और ईमानदारी से अपना कर्तव्य निर्वहन करेगा, उस दिन देश सोने की चिड़िया बन जाएगा। जय हिंद! जय हिंद! वंदे मातरम! वंदे मातरम! ओहो, सक्सेना जी, कांई हाल चाल है? नमस्कार। आओ, बैठो। और भंडारी जी, क्या हाल चाल है? दुनिया गोल है सक्सेना, तू तो बस पीसा को ध्यान राख। नेताजी, जद तांई आपां सागा नी, एक मूर्ख जनता ने मूर्ख बनाणो आपां ने कोई कोनी रोक सके। सक्सेना, तू तो बस पीसा को ध्यान राख। आगले चुनाव में मैं जीत गयो नी, तो मने सीएम और तने मंत्री बनबा हूं कोई कोनी रोक सके। नेताजी, थांकी बात तो ठीक है, लेकिन बी यादव को कांई करस्यो? वो आपणे रास्ता के मायने कुंडली मार्या बैठ्यो है। तू चिंता मत कर, राजनीति में एक बहुत जरूरी चीज होवे कमीणोपन, और वो आपां हूं बेसी कोई में कोनी। सुण, पहली तो सीएम रजनी देवी ने ई रास्ता हूं हटाणी है। यादव ने तो बीकी ईमानदारी ही मार देसी, बस महामाया राजी हो जाणी चीजे। वो तो थे जाणो भंडारी जी, पण मने म्हारी कुर्सी मिल जाणी चीजे। रही बात पीसा की, बे तो मने जनता हूं ब्याज सेती वसूल करना आवे। तू चिंता मत कर, जद तांई चुनाव नी जीत जाए नी, जद तांई तेरी तिजोरी खुली राख। पीसा टका को काम म्हारो साळो बाबू देखे। साळा बाबू समझ तो गया होला, सक्सेना जी पा माल लियो, जाओ। समझ तो मैं कदी गयो जीजाजी, जद थाने बे नी दे दी, तो आत्मा ने मार थांका काम धाम तो करना ही पड़सी। और टेंशन वाली कोई बात कोनी, अटैची मैं एनी टाइम सागे ही राखूं। थे तो आप बताओ, माल कठूं उठाणो है? मेरा भारत महान, मेरा भारत महान। कांई दिन भर रटेड़ो राखे, मेरा भारत महान, मेरा भारत महान। महान तो रूपो काको होवे। थे तो शुरू हो गया नी म्हारा भाई पर। ओला ही सारा दिन थाका कत्ता कामां में लाग्यो रेवे। अर थे हो जका इना लड़ता रेवो। आ थाकी राजनीति है नी, गांव पर चलाईजो, म्हारा भाई पर चलाणा की जरूरत कोनी। देख ले जीजी, सारा दिन धूळ करे लोगों के सामने म्हारी। हाँ भाई, अब जिस्यो भी है, थारो जीजो है। जा, तने जको काम कियो है नी, बो कर ले। जा। सारे जग स्यूं प्रीत थारी, सारे जग स्यूं प्रीत थारी है निराली। अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर, अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर। थारी म्हारी प्रीत साजन, थारी म्हारी प्रीत साजन, सब स्यूं निराली। मैं तो खींचूं ढोला थारी थारी ओर, मैं तो खींचूं ढोला थारी थारी ओर। जद जद देखूं पीवजी सपना सुहाना में, ना जाणे कद मिलोला दिन का उजाला में। म्हारो भी तो हाल दिल का तू भी जाणे सारा है, तने के बताऊं गोरी दिल का हाल म्हारा है, दिल का हाल म्हारा है। म्हारे मन मंदिर में आवो, बणके मूरत थे बस जावो। म्हारे मन मंदिर में आवो, बणके मूरत थे बस जावो। अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर, अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर। दिन दिन बीते सगळा, सगळी बीती रतियां रे। अब तो थोड़ी नेड़े आजा, कर ले थोड़ी बतियां रे। बण ठण आई ढोला, आई थारे खातिर रे। कर ले मन री बातां पूरी, आज झीणी रातां रे, आज झीणी रातां रे। थारी आंख्यां में खो जाऊं, बणके सुरमो मैं रम जाऊं। थारी आंख्यां में खो जाऊं, बणके सुरमो मैं रम जाऊं। अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर, अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर। सारे जग स्यूं प्रीत थारी, सारे जग स्यूं प्रीत थारी है निराली। अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर, अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर, अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर, अब तो थारे ही हाथां में म्हारी डोर। अरे म्हारे कन कांई देखो, ओ देखो अखबार में, दो को रेप, तीन को मर्डर, छह को एक्सीडेंट। अठे ओ ही होणो है सारे दिन। अठीने ओ देखो, चलती बच्ची के सागे हो गयो रेप। ओ 2 दिन होसी आंदोलन, 3 दिन ताणी दंगा, फेर खामोश। सगळा चुप्पी साध र बैठा है, कोई कोनी बोलण आळो, कोई की बोलणा की सरधा कोनी अठे। सारे देश को सत्यानाश हो रियो है। सब का सब मर जाओ, डूब जाओ, शर्म आणा की बात है। आज इसे इसे हो जाओ और चुपचाप बैठ जाओ। कांई करां बताओ, समाज के मायने आ दुर्गति हो री है और कोई ने चिंता ही कोनी, फिकर ही कोनी। अब देखो, देश ने जिका लूट रिया है, बांकी फोटो छप री है, जिका सोगना काढ़ रिया है। सोना की चिड़िया होया करती आ देश, जिका ने काळो कागलो बणा दियो, जिको कर रिया काऊ काऊ। हर डाल पर कौवो बैठे है। क्रिएटिव, क्रिएटिव लिख दियो शब्द, है के कोई आज की तारीख में कोई क्रिएटिव? थे राखो अखबार ने, ल्यो। ल्यो, ए आ गया युवा पत्रकार। नमस्ते सर। देश ने। नमस्ते सर। आंको खुद को काम तो चाल रियो ही कोनी है, देश ने जगाण ने चले है। आंके दोन्यां के अखबार की 300 कॉपियां निकले खाली। और देखो अखबार, सबसे पुराणो अखबार है, हजारां कॉपियां निकले इमें, और लोगां का सिर्फ आर्टिकल छपे। आंकाळो अखबार तो दिखाई में जावे। थे दोनी कीं कोनी कर सको, ई देश ने बचाणो बहुत मुश्किल हो गयो है। सर, थे ये क्यों बोल रहे हो? थे म्हाका आदर्श हो। मैं थाऊं तो शिक्षा प्राप्त करी हाँ। मैं थाऊं अन्याय के खिलाफ लड़नो सीख्यो हाँ। जब तक म्हाके दोन्यां में जान में जान है, म्हे अन्याय के खिलाफ यहीं लड़ता रहसां। वाह वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। सर, थे चाहे कुछ भी बोलो, मैं ओ थांकपा ही सीख्यो हाँ कि कोशिश करण आळा की हार कोनी हुया करे। और देख्या जे, एक दिन आ जनता भी जरूर जागसी। मुश्किल लागे मने, या मने बहुत उम्मीदां ही थां पर, ई देश पर, सगळां पर, लेकिन कोई कीं कोनी कर सके। एक किताबी बातां किताबां में ही चोखी लागे। म्हारो डोल देख ले, कांई हो मैं, कांई हो गयो। हाँ, म्हे मानां सर, जकी थे बात कह रिया बा एकदम सही है। पण आ भी बात सही है कि भगवान का घर देर है, अंधेर कोनी। और जद एक दिन आ युवा पीढ़ी जाग जासी, म्हाकी लड़ाई ने समझ जासी और म्हाके सागे हो जासी, तो ई देश को नक्शो पलटता टाइम कोनी लागे। लाग्या रहो, लाग्या रहो, लाग्या रहो। बात करे है आज जगाणा की। आज की आ जिकी युवा पीढ़ी है, मोबाइल के मायने जिग्या कोनी बड़ना की, वरना मायने बड़ जावे। घर का ने देवे मोबाइल और ए आज फेसबुक पर छोरा छोरियां बणा बैठे है। शुक्रिया अदा करूं बीको जिको इने बणायो, लेकिन इरो सारा का सारा दुरुपयोग कर रिया है। हर घर के मायने मोबाइल को बढ़िया उपयोग कर सके, लेकिन ना ना, उपयोग तो करनो ही कोनी। मोबाइल बाने चाहिए 10-10 हजार रुपया को, बोलो। रात ने 12-1 बजे सोवे और सुबह उठता ही सबनूं पहला इन देखे जाणा कोई मंदिर में घंटो बजाणो जरूरी है। कांई करस्यो, किने जगास्यो? आऊं उम्मीद करो, आ युवाऊं। सर, मैं मानां, थे जको कह रिया हो वो एकदम सही है, पर एक बात आ भी सही है कि वो मोबाइल बहुत ही काम की चीज है। आज के जमाना में चाहे सुख हो चाहे दुख हो, हर बात एक मिनट में हर किरी खने पूग जावे और इन मोबाइल के कारण ही बहुत बड़ी बड़ी दुर्घटना होणा भी बच जावे। सर, एक दिन आ युवा पीढ़ी जद इरो सही उपयोग सीख जासी, जद देश में क्रांति आणो कोई कोन रोक सकेलो। बा कद आसी क्रांति और वो दिन कद आसी? सर, जल्दी ही। सर, थे तो जाणो हो, कलम की धार तलवार की धार हूँ कितनी तेज होवे और वो दिन बहुत ही जल्दी आसी। कलम, कलम मोडी होगी, धार खत्म होगी, कलम बिकगी, कलम की स्याही सूखगी। ई बात ने म्हारूं बेसी तो कोई जाण ही कोनी सके। जाओ, थे तो अड़ू जाओ, अब मने म्हारो मौसम बणान द्यो। जाओ, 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 अड़ू जाओ। नमस्ते। हाँ, नमस्ते सर। जाओ, थे अड़ू जाओ। जय हिंद साहब। जय हिंद साहब। मूलाराम। हाँ साहब। 56 इंच के हो रह्यो है? साहब। आ जकी एक्सरसाइज है ना, आ तने नहीं, इने करनी चीजे, इने। इरो पेट देख, ए गुंडियां बहुत दोरी बंद हो री है। एक जगह गुंडियां, पेट ठा ई कोनी कठे है। साहब, साहब। बैठो। साहब, बैठो साहब। डोकले साहब, म्हारो 10 ग्राम वजन बढ़ गयो। काई हो साहब? ढोकले नहीं, गोखले। इंस्पेक्टर गोखले। इंस्पेक्टर गोखले साहब, म्हारो 10 ग्राम वजन बढ़ गयो। 30 ग्राम वजन तो म्हारी सांसां के सागे आवे, अर पाछो निकले। साहब, आज ओ लेट आयो है साहब। क्यों रे? लेट क्यों आयो तू? साहब, मने कुत्तियो खा गयो साहब। कुत्तो खा गयो? हाँ। दिखा, कठे खायो, दिखा। ओ, ओ, साहब, नाटक करे, कोई कुत्तो कोनी खायो। कठे खायो रे? साहब, ओ अठे खायो। झूठ बोले, निशान ही कोनी साहब। साहब, कुत्तियो बोखो हो साहब, दांत कोनी है बीके। छोड़ो ये फालतू बातां। मुलाराम, एक काम कर, गोखले ने गरम चाय और गरम जेब बहुत पसंद है। एक काम कर मुलाराम, एक कप चाय, एक भुजिया को बस साहब, एक कप चाय, तीन जणा। जाओ दोनों। काई ओ पेट दुखे है के? साहब। मरोड़ा चाले है दोन्यां के? साहब, पिसा। पिसा? पिसा कोनी साहब। थां कने 10 रुपया कोनी? कोनी साहब। भुजिया का 10 रुपया कोनी थां कने? पुलिस में नौकरी करो थे। 10 रुपया कोनी? रुपया तो मैं कदी म्हारली घरआली ने कोनी दिया। कमाऊ छाना है क्या तो साहब? गोखले सिर्फ लेणी जाणे, देणी कोनी जाणे। हाँ, बस साहब, रुपया घणा ही है साहब, घणा ही। माथे है ही के? माथे। अब क्यों पेट दुखे है थांको? जाओ लेर आओ एक कप चाय और 10 का भुजिया। पीसा दो। मुलाराम साहब, एक बात बोलूं थाने? बोल, बोल। सिंघम के मायने अजय देवगन ने झूठो लियो। हाँ। थांके सर की सोगन साहब, अगर थाने लियो होतो नी, तो काई बातां बणती। क्यों मुलाराम? क्या बात करे? ए सिंघम, अजय देवगन फेल है साहब। साहब, वाह। अरे साची? साहब देखो, डोला देखो, डोला देखो। साहब, साहब, थोड़ा चाल दिखाओ नी। साहब, दिक्कत की बात तो कीं कोनी, पण वो भंडारी है नी, बो टांग अड़ा रियो है। देखो शर्मा जी, झूठ कपट ज्यादा दिन कोनी चाले। बिल्कुल। आपां ने इयांकला लोगां की टीम बणाणी है। हाँ साहब। जका में हर क्षेत्र का कुछ लोग हुवे। बिल्कुल। मने इयांकला आदमी की लिस्ट बणार देवो। ठीक है साहब, बण जासी। भंडारी जियांकला आदमी के बारे में ज्यादा मत सोचो। आपणो उद्देश्य चुनाव जीतणो ही कोनी है, समाज सेवा। बात तो ठीक है, पण साहब, सत्ता में आया बिना कीं कोनी हुवे। अर वो भंडारी बार सत्ता में है। शर्मा जी, सत्ता आवे या नहीं आवे, इकी परवाह मत करो। आपां ने आपणा काम में लाग्यो रहणो है। ठीक है यादव जी, अब गलत लोगां का दिन पूरा हुआ रहा है। अब इयांकली टीम बण री है, जका लोगां ने उखाड़ फेंकसी। ठीक है साहब, तो फेर चालां। और एक कुछ कागज है, तो थे ये देखर और आं में साइन कर थे मने दे दीजियो। ठीक है, ठीक है साहब, नमस्कार। छोड़ो, छोड़ो। छोड़, छोड़, छोड़। अरे रुक तो सरी, मने देखण तो दे के है इमें। ल्यो। धीरज राख, धीरज राख। देख रे सरपंच, काई है इमें। खोल, देख रे इमें काई है। अरे खोलण दे, खोलण दे, इमें काई है, देखण दे। साहब। देखा मैं। एक पैग और आ गयो, मजा आ गया। ठीक है, ठीक है, देखस्यां भुजिया ले, इने खोल देख तो सही। गोखले साहब। अरे कीं कोनी ईंके मायने। कीं कोनी लागे मने तो। कीं कोनी इमें। अरे देख रे इमें काई, ओ काई, ओ काई, भारत का नक्शा, वंदे मातरम। मेरा भारत महान। भारत माता की जय। मेरा भारत महान। ओ क्या है ओ? ओ ही है म्हां कने तो। ले। पकड़ इने। धिंगाणी टाइम ले जाए ना। जा। महामाया की माया हूँ आज तक कोई कोनी बच्यो। सरकार महामाया ही बणावे और महामाया ही गिरावे। पब्लिक अत्ती बावड़ी कोनी जत्ती थे समझ मेल्या हो। थे चोखी तरह हूँ समझ जाओ ये बात। थाने सब ने एक होणो पड़सी। बोलो, काई चाओ? कुर्सी या पैसा? बोल भंडारी, काई चाओ? महामाया, थांका राजपाट में म्हाकी काई औकात। पण थे जाणो, मैं ई कुर्सी खातर सब कुछ झोंक दियो, म्हारो पूरो जीवन झोंक दियो। मैं थांकी हर बात मानण ने तैयार हूँ, मने तो सीएम की कुर्सी चीजे। बोल सक्सेना, थारो काई कहणो है? महामाया, मैं तो व्यापारी हूँ। ई सरकार में म्हारा करोड़ों रुपया लागेड़ा है। सरकार चाहे कोई की बणाओ, मने म्हारी मंत्री की कुर्सी चाहिए। बाकी थे जाणो महामाया। बोल यादव, थारो काई कहणो है? महामाया आज सब कुछ साफ साफ सुणनो चावे। महामाया जी, कुर्सी और पीसा कीने चोखा कोनी लागे, पण मैं जनता को हित भी चाहूं। लोगां की लाशां के ऊपर म्हारो घर कोनी बणाईजे, गरीबां की रोटी छीनकर म्हारो माल कोनी खाईजे। थे भी इत्ता ताकतवर गरीबां के पीसा का पाण बण्या हो। यादव, थारी औकात मत भूल, चैलेंज मत कर महामाया ने। भंडारी, तू चुनाव की तैयारियां कर। हाँ मैडम। यादव ने मैं देख लेस्यूं, ओ काई कर लेसी। महामाया, थे ओ काई कर रहे हो? एक बार और सोचो। महामाया, कालचक्र के सामने सबको समय आवे, अब मैं समय आणा पर देख लेस्यूं। चालूं। वंदे मातरम। महामाया के जीवन में मौत तो आ सके, पर अपमान कभी नहीं। शैलेश, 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 सुण नी, शैलेश, शैलेश, सुण तो सही। हाँ, बोल जिया। ओ सब काम छोड़ एक बारी, पहली म्हारी बात सुण। काई सुणूं बात, म्हाऊं बाद में बात करीजे तू। अरे मैं बहुत बड़ो सबूत ल्याई हूँ। तू कीं काम ही कोनी ल्यावे, मने काम करण दे नी। अरे देख तो ले एक बारी, देख, भंडारी के खिलाफ आपां ने सबूत मिल गया शैलेश। बाईपास की रोड पर बहुत बड़ो घोटालो चाल रियो है, बीरा मैं सबूत लेर आई हूँ शैलेश। वेरी गुड जिया, तू बहुत बढ़िया काम करियो है। अब भंडारी के खिलाफ काल का अखबार में खुलर छापणो आपां ने कोई कोनी रोक सके। अब काल का अखबार में धमाको होसी, धमाको। ओ काम बहुत बढ़िया कर रियो तू। धमाको काई, भंडारी हील रे जासी। हील रे जासी। गोखले जी, अबार का अबार म्हारे फार्म हाउस में आओ। आ जाओ साहब, आ जाओ। जय हिंद नेताजी। जय हिंद गोखले जी। ओ काई है गोखले जी, देख्यो के अखबार? बी छोरा की इतनी हिम्मत। बैठो, थे आराम हूँ बैठो, बैठो। बैठ बात करां आपां। बी माछर की इतनी हिम्मत, वो छोटो सो पत्रकार म्हारे सामने है, ओहो, म्हारे हूँ टक्कर ले रियो है, भंडारी हूँ टक्कर ले रियो है। अरे भंडारी जी, आ काई चिंता करी थे? ए अखबारां में ई छापता रेवे। थे तो आ बताओ बीरो, करणो काई है? फटाफट मायने घालो वेने। इतनी सी बात खातर परेशान हो रहे हो थे? क्यूं ही कोनी, अबार जास्यां माय घाल द्यां। बस म्हाको वो मूलाराम है ना, बीरे वजन का बराबर थोड़ा रिपड़ा तोल दीजियो। मिल जासी पीसा। थे तो मैं कियो जिको काम करो बस। मने 1 घंटा के मायने चीजे वो। कतीक देर लागी आपां ने? 5 मिनट ही कोनी लागे। जाता ही ले जावां। थे तो वो वजन और ध्यान रखियो। ठीक है, ठीक है, हो जाई काम। जय हिंद। जय हिंद। साहब, ओ देखो, पत्रकार शैलेश को अखबार। काई लाया हो शर्मा जी? देखो साहब, साहब देखो, छोरो कत्ती हिम्मत करी है। बाईपास रोड पर भंडारी और गुप्ता जो घोटाला करिया है नी, साहब सगळा छाप दिया वो। साहब, वो आदमी आपणे बहुत काम को है। हाँ शर्मा जी, थे सही कह रहे हो। राजनीति ने सुधारणा खातर आपां ने युवा चीजसी। बिल्कुल साहब, बिल्कुल। ओ पत्रकार आपणे चुनाव में बहुत काम आ सके। बिल्कुल साहब। पण साहब, इकी आपां ने हर तरीके हूँ मदद करनी पड़सी। इकन टैलेंट तो है, पण साहब, पण सामान कोनी साहब। अगर थे और सक्सेना जी इके हाथ रख द्यो तो साहब, ओ छोरो भ्रष्टाचार के खिलाफ लड़ सके। साहब, वो आपणे बहुत काम आ सके। शर्मा जी, आपां इरी हर तरीका से मदद करस्यां। थे ई पर नजर राखो। बिल्कुल। इरी हर तरीका से मदद कराओ आप। ठीक है साहब। भंडारी जी की जय हो, भंडारी जी की जय हो, भंडारी जी की जय हो। आओ कविराज आओ, की सुणा द्यो पछे। खड़्या चौराया मूंडा बोले भंडारी का राज। आहा। यो आटंगी घाल रियो है शंख बजा के आज। क्या बात है। शंख बजा के आज मोबाइल सूं लोग जुड़ेला, देखांला ए खोटोड़ा अब कठे जाय लुकेला। आहा। ठुकसी छाती कील, रह रह घणी रड़केली। आहा। वाह वाह कविराज वाह, बहुत दिनां बाद एक ढंग को आदमी मिल्यो है। और ये राजनीति की गंदगी के मायने सच्चाई की कील ठोकणी भी जरूरी है। बिल्कुल सा। ल्यो आओ जणा, जठे कील ठोकणी है, बठी चालां। हाँ, चालो सा। थे दोनों जणा काई की खिचड़ी पका रिया हो? दुनिया गोल है, कुण कीको नाको पाड़ रियो है, कुण कीके कील ठोक रियो है कविराज? अरे साहब, वो पत्रकार है ना शैलेश, वो लोगां ने थांके खिलाफ भिड़का रियो है। अर मोबाइल पर मुहिम छेड़ मेली है। मने तो यां लागे अब के वो थांको नाको पार छोड़सी। नाको तो पीड़ो ही है। म्हारो नाको पार छोड़ी? हाँ सा। देखता ही जाओ, थोड़ी देर में खबर छापणा आळा की खबर छप जासी। दुनिया गोल है, चाय पाणी पीर जायां। ठीक है, जयराम जी की सा। नमस्ते सर, मने अठे कियां बुलायो? ओ काई करे है? तने ठा है के तू काई करे है? आज की लड़ाई लड़ पासी के? सर, जको मने ठीक लाग्यो, वो मैं कर दियो। और आगे भी मने यां आगली खबर मिलसी, तो मैं जरूर छापस्यूं। मैं कोई हूँ कोनी डरूं। तू मूं माख्यां के छाता में हाथ घाले, जिकी डंक मारण आसी, सर, मूमाख्यां के छत्ता हूँ ही शहद निकलिया करे। डंक की मनै परवाह कोनी। ल्यो पत्रकार साहब, बहुत फुदक लिया। चलो, अब नांदेड़ा की दाल ठंडी हो री है, खो द्यां थोड़ी थाने। गोखले साहब, थे मनै यां कोनी ले जा सको, वारंट दिखाओ मनै। पत्रकार साहब की जुबान ही वारंट हुवे। मुलाराम, 14 इंच, चालो साइन लेर। पढ़्यो लिख्यो आदमी है। ओ ल्यो वारंट। देख लियो वारंट, अब तू चल रहा है। ले पाछो दे दे भाई, सामने। चलो। जय जी। जा शैलेश जा, थारे आंदोलन को समय आ गयो अब। अब कई गोखले आसी अठे। पग पग पर झूठा मिल जासी, पग पग पर बेईमान। पग पग पर झूठा मिल जासी, पग पग पर बेईमान। पीसा खातिर देश बेच दे, बेच देवे ईमान। पीसा खातिर देश बेच दे, बेच देवे ईमान। बेच देवे ईमान के कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। मैं कीं कोनी जाणूं। बीं जगह के बीच में चाहे अस्पताल हो, चाहे कॉलेज हो, चाहे कुछ भी हो, सबने हटा दो। मन्ने वो जगह खाली चईजे, चईजे तो चईजे। महामाया एक बार सोच लियो, वो काम हो जाणो चईजे। तो पत्रकार साहब, बहुत आंदोलन कर रहे हो। साहब, पकड़ तो थे लेर आया हो पत्रकार ने, बा जिया लार की लार आई की आई है, अबार देख्यां। गोखले, इंस्पेक्टर गोखले नाम है म्हारो। थे तो जाणो ही हो। ओ कांई है गोखले साहब, जका बुराई के खिलाफ लड़ रिया है, बांने थे पकड़ लिया? अरे जिया, तू? हाँ शैलेश, मैं। आवाज नीचे पत्रकारनी साहिबा। ओ कोई थांको कोई अखबार छापणे की मशीन को कारखानो कोनी है, थाणो है थाणो। इमें थाणा की तरीका हूँ बोलणो पड़े। साहब के सामने आराम हूँ बात करो, आराम हूँ बात करो। इंस्पेक्टर गोखले नाम है म्हारो। थे गलत कर रहे हो। ए ल्यो जमानत का कागज और अभी का अभी रिहा करो। ल्यो भाई हंसा को जोड़ो, ओ कागज आयोड़ो है हाथ में। जाओ साहब, बारे जार करो गुटरगू। गोखले साहब, मैं जो भी कर रही हूँ देश का हित में कर रही हूँ। ठीक से बात करो थे। साहब, पाछो घाल दूंगे। ओ कागज हाथ में आ गयो, नहीं तो। साहब, ठीक है साहब, जाण दो। पधारो। चाल जिया। चाल शैलेश। साहब, कीं ज्यादा ऊपर कोनी आ रहे क्या दोनों के? अरे, दियो बुझण लागे ने, जणा फड़फड़ाट करया करे। ठीक है ना? बढ़िया है, सब बढ़िया है। थे कहो तो अरे पाछो घाल द्यां। धीरज राख, चालण दे जियां चाले। साहब, बाजे। नमस्कार सर। आइए, बैठिए प्रोफेसर साहब। कियां याद करियो आज? प्रोफेसर साहब, बहुत विकट समस्या आ गई। कांई हुयो? कांई बात होगी? प्रोफेसर साहब, बहुत असमंजस की स्थिति में हूँ, कांई करूँ? इसी कांई बात होगी साहब, बताओ। प्रोफेसर साहब, थे भंडारी जी ने तो जाणो ही हो। चोखी तरह हूँ जाणूं। थे बांके बारे में जो न्यूज़पेपर में छापियो, बिसे बे बहुत भड़क गया। सर, मैं तो आर्टिकल लिख्यो भ्रष्टाचार के खिलाफ और बा सही बात है। थारी बात सही है, थे थांकी जगह सही हो, लेकिन बे म्हारा ट्रस्टी है और बांको सख्त आदेश है कि प्रोफेसर सिंघानिया जी ने तुरंत निष्कासित करो। इतनी सी बात है, थे चिंता मत करो, मैं आज ही थाने म्हारो इस्तीफो देऊं। और रियो सवाल ई लड़ाई को, आ तो म्हारी बरकरार रहसी भ्रष्टाचार के खिलाफ जो लड़ाई मैं छेड़ी है, आ मुहिम यां ही चालती रहसी। कदी न कदी आप देखीजो कि म्हारो कोई न कोई स्टूडेंट भी भंडारी के खिलाफ सगळा राज खोलसी और सजा इने दिलावेलो। गलत है सो गलत ही है। ठीक है सर, चालूं? ठीक है सर। मैं इस्तीफो भिजा दूं थाने। झूठा नेता, झूठा राजा और टीवी अखबार, दंगा, धोखा, खून खराबा बांरो है व्यापार। झूठा नेता, झूठा राजा और टीवी अखबार, दंगा, धोखा, खून खराबा बांरो है व्यापार, बांरो है व्यापार के कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी, कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। साहब, एक बात बताओ। फड़फड़ा। ठोको तो कोनी। साहब, थे क्यूं कोनी डरोगे? मैं? इंस्पेक्टर गोखले नाम है मेरो। आज ताई कोई कोनी डर्यो। लोग म्हारूं ही डरे। साहब, साहब, मैडम जिसी आवाज आ रही है। साहब, मैडम। अरे साहब। पेन पड़ गयो, पेन, पेन, पेन ले। साहब। काई कर रियो है देश को प्रशासन? जगह जगह छोटा छोटा नाबालिग बच्चा काम कर रिया है, सड़कां पर, घरां में। शोषण हो रियो है बच्चा को, कितना बच्चा को भविष्य खराब हो रियो है। मुलाराम, कठे गया थारा साहब? साहब तो अठे कठे, छोटू, कठे गया साहब? साहब सबूत ढूंढण गया। सबूत ढूंढवा गया है। थे बैठो, बैठो। मैडम, बैठो, बैठो। हाँ। चाय पियो थे। पियो। थे चाय पियो। मैं अठे चाय पीबा कोनी आई हूँ, आज ही आ रिपोर्ट लिखो। साहब आवे जणा कह दीजो, जरूर कार्रवाई करा बच्चा के लिए। मैडम, साहब से थे घरे निपट लीजो ने। साहब मान गया, डरो तो कोनी थे। साहब है। सबूत ढूंढ ले आया के साहब? पेन, साहब, पेन ले। एक बात है साहब, डरो तो कोनी थे, मान गयो मैं। क्यों मुलाराम? सिंघम, सिंघम। वाह साहब वाह, वाह। हैं? हा, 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 हा। साहब, मैं थाके सागे एक बार यां चाल देखां। जको डर गयो नी, वो मर गयो। ई दुनिया में कोई हूँ नहीं डरनो मानी। नहीं साहब, थे तो बिल्कुल कोनी डरिया। डरनो क्यां को है? मर जाणो है एक दिन, डरनो काई है? डरनो क्यों ही नहीं। वाह। समझ गया? साहब, ठीक है। एक बार सिंघम आगे मैं चलां। मैं ही चलां थां सागे। माने हाथ पकड़ चलाओ, माने चालणी कोनी आ। थे कोनी सीख सको। साहब, सिखाओ, सिखाओ साहब। साहब, सिखाओ। सिखाओ साहब। छोटा सिंघम, बड़ा सिंघम। भंडारी जी, किन्ना हो? किन्ना हो भंडारी जी? आओ, आओ, भर ले के बैग रिप्या को? थे तो आ बताओ, भंडारी जी कठे? बे तो कोनी, पाणी पुणी पियो, ठीक है नी, टाप घालो थांकी। बे म्हारो फोन कोनी उठा रिया, थांकाला फोन हूँ म्हारी बात कराओ, मने बहुत जरूरी काम है बां हूँ। म्हां कन पड़्यो है बैलेंस अठे। काई मजाक कर रिया हो? मने बहुत जरूरी काम है, ओ बैग देणो है मने बाने। अजी तो रख जाओ बैग ने, म्हे खावां के? तू म्हारी बात ना समझ। अब थे मने समझा सके हैं? राफां देखी एक तारी। आदमी ने बत्ती बात करणी जतो बीके मांयने दिमाग हुवे। बीं ऊं ज्यादा बात नहीं करणी चीजे। तू मने जाणे कोनी। सब ने जाणूं मैं, थां जियांकला चोरां ने। म्हारा जीजा के सागे मिलर काला धंधा करो थे। बाने खराब थे ही तो करया नी। अठूं निकलण नहीं दूंला राफट की। ढंग सूं बात कर, तू मने जाणे नी। इतनी देर हूं थारी बकवास सुण रह्यो हूं। चुप कर। तू समझे के अपने आप ने? चल, निकल अठूं। दोबारा दिख गयो तो ठीक कोनी है। गुड्डू, मोबाइल छोड़, चाल होमवर्क कर ले अब। मैंने तो स्कूल में ही कर लिया था। सारा दिन ही मोबाइल में लाग्यो रह। तू मोबाइल ने छोड़। काई ठा मोबाइल की काई बीमारी चाली है। आज तो आण ही दे थारा पापा ने। पढ़ाई करनो तो बिल्कुल सदा ही कोनी। थारा पापा को ही ठा कोनी कणा का से। अरे गुड्डू, काई कर रहे? क्यां में बिजी हो रहे? सारा दिन मोबाइल पकड़ाया राखे तू ही। थारो ही लाड लडायोड़ो है, सारा दिन मोबाइल में खेलतो रहे। मैं सब जाणूं, थे दोनों ही एक जिसा हो। अरे, मने मूलाराम बतायो तू जार आई थाना में। हाँ बता, क्यां गई थाना में? काई बात होगी? क्यां भी गई? काई बताऊं, जगह जगह नाबालिग बच्चा काम कर रहा है, सड़कां पर, घरां में, दुकानां में, बाने देखूं जब म्हारो जी दुख पावे। थे कीं करो क्यों कोनी? देख देवी, तू थारी जगह सही है, पर तने ध्यान कोनी हाल ई दुनिया के मायने बच्चां के सागे तू जितो देख रही है, इतो ही शोषण कोनी हो रह्यो, बहुत कुछ हो रह्यो है। ये अपने भारतवर्ष में बच्चां के सागे बहुत कुछ हो रह्यो है। और ई खातर, ई बात ने समझाणा खातर मैं म्हारे सागे एक बच्चा ने लेर आयो हूँ। आजा बेटा, मायने आए। आजा, आजा, आजा। अरे, ओ बच्चो, इने ही तो मैं दुकान में काम करता देख्यो। ले, ओ थारे सामने यूं बात कर, तने सच्चाई को ध्यान पड़सी। इने पूछ। के नाम है बेटा थारो? बता बेटा। देवा। देवा, बहुत फूटरो नाम है। पढ़ाई करे के बेटा? ना। कितना बहन भाई हो बेटा? एक भाई, छोटी बहन है। बेटा, तू पढ़नो चावे है के? हाँ। पढ़सी? हाँ। बेटा, आज हूँ तन्ने मैं पढ़ासूं। तन्ने जद भी टाइम मिले, तू मेरे कन पढ़न आ जाइए। ठीक है? ठीक है? ठीक है। ओ शैलेश जी। नमस्कार भाई साहब। म्हाका घणा भाग, थे म्हाका अठे पधार्या। बताओ शैलेश जी, काई सेवा करूं? पत्रकार जी नमस्कार। आज जिया को जन्मदिन है, ये खास मौका पर कोई खास गिफ्ट दिखाओ, कोई बढ़िया सो गिफ्ट दो। हाँ जी, जरूर, क्यों नहीं। आज ही नई खूबसूरत सीट आई है, देखो। ये देखो। नहीं शैलेश, मने इतो महंगो गिफ्ट कोनी चाहिए। क्यों जिया? आ काई बोल रह्यो तू? म्हारी इच्छा है कि तने आज बहुत बढ़िया उपहार दूं। थे चिंता मत करो, मैं थाने एक से बढ़कर एक अंगूठी की डिजाइन दिखा दूं। हाँ। क्या बात है! अरे पत्रकार जी, थे अठे? हाँ जी। हाँ जी। आने जो चीज चीजे, आने दे दो। हाँ जी। रुपया म्हारा खाता में लिख लीजो। हाँ जी। नहीं भंडारी जी, मने थांकी काली कमाई को एक पिसो कोनी चीजे। म्हारी जित्ती रजाई है, मैं बित्ता ही पैर पसारस्यूं। चाल जिया। अरे पत्रकार जी रुको, सुणो, अरे कीं लेर जाओ। अरे पत्रकार जी सुणो, ओ पत्रकार जी। जीजा जी, पूरा गांव में लाडू बंटवा द्यो। इसी खुशखबरी लेर आयो हूं कि सुण थांको जी सोरो हो जासी। इसो काई हो गयो? तू तो इयां कह रह्यो जियां मैं सीएम बण गयो। सीएम? सीएम बणणा हूं भी मोटी खुशखबरी ले आयो हूं जीजा जी, बीं मोटी खुशखबरी ले आयो हूं। मामो बणने वाला हूं, मामो। सोनू, ओ काई कह रह्यो है? म्हारे घर को चिराग आबाळो है, म्हारी कुर्सी को वारिस, म्हारो बेटो। बेटो? बेटो कोई जरूरी है के? बेटी भी तो हो सके नी, लक्ष्मी भी तो आ सके। चुप कर, सुगन खराब मत कर। म्हारे घर तो बेटो ही होलो, म्हारे घर को चिराग। ओ काई कह रिया हो थे? आपणा सूना संसार में इतना दिन बाद कोई रोशनी की किरण जागी। देखो। बा चाहे बेटी के रूप में हुओ या बेटा का रूप में, आपां ने जो भी है भगवान की इच्छा मान स्वीकार कर लेणो चाहिए। सोनू, बकवास मत कर, म्हारे घर में बेटो ही आवेलो, घर को चिराग, मायने जा। वाह जीजा जी वाह, मैं तो सुण्यो कि हर औरत लक्ष्मी को रूप हुवे, पण आज थे बता दियो कि पीस्या और कुर्सी के आगे मिनखां को कोई मोल कोनी हुवे। देख लियो। भंडारी जी, अब तक मैं थाने 70 करोड़ रुपया दे चुक्यो और कमाई का 2 रुपया कोनी आया अबार ताई। वो पत्रकार शैलेंद्र 4 घंटा में बाहर आ गयो, 4 घंटा में। और वो प्रोफेसर सिंघानिया, वो भी थांके खिलाफ माहौल बणातो जा रह्यो है। मने लागे है नेताजी, थे चुनाव ने लेर बिल्कुल भी सीरियस कोनी। एक बात सुण ल्यो नेताजी, अगर मैं मंत्री नहीं बण्यो तो पाई पाई को हिसाब लेऊंला, पाई पाई को। सक्सेना, तू काई सोचे, सगळा काम पीसा स्यूं होवे? तने काई भूख है? पीसा हूं के मंत्री बण जासी? कुर्सी को फैसलो महामाया करसी। तने सागे रहणो है तो रह, नहीं तो थारी मर्जी। भंडारी जी, थे म्हारे बारे में यांकली सोच राखो। याद राखो नेताजी, थांके शरीर पर है जका कपड़ा है नी, ए भी म्हारा पीसा का है। और थांको आलीशान घर, ईकी एक एक दीवार म्हारा पीसा पर खड़ी है। सक्सेना, उठ खड़्यो अठूं, बाहर निकल। थारो एक एक पीसो सीएम बण्या बाद ब्याज समेत चुका देस्यूं। रवाना हो अठूं। भंडारी, देख लेस्यूं मैं तने, याद राखी। चाल, चाल। मैं सगळे रिसर्च कर ली, रिसर्च कर और आ लिस्ट बणाई हूँ। हाँ, दिखाओ। ये कुछ लोग है जका थांका मिशन में काम आ सके। एक तो पत्रकार शैलेश है और एक ओ प्रोफेसर सिंघानिया, एक आ टीचर है, एक बा शैलेश के साथ में जो लड़की रेवे है, बा है, और एक वो साहब इंस्पेक्टर गोखले है। इंस्पेक्टर गोखले, थे कोई गलती तो कोनी कर रिया हो? नहीं साहब, कोई गलती कोनी कर रियो। मने कुछ पतो लाग्यो है, बाकी बाद में थाने विस्तार रूप से बतास्यूं आपने। ठीक है शर्मा जी, मने थां पर पूरो विश्वास है। थे आ मत भूलो, अन्याय के खिलाफ लड़ाई के मायने थांको भी बहुत बड़ो हाथ रहसी। अब थे एक काम और करो। बोलो साहब। एक आदमी से जाके और मिलो। वो कुण है साहब? सक्सेना। सक्सेना? हाँ, महामाया तो भंडारी को सपोर्ट कर री है। सक्सेना अगर आपणी टीम में आ जावे, भंडारी और महामाया दोनों टूट जासी। ठीक है साहब, मैं सक्सेना मिल लेस्यूं और बास्यूं मीटिंग कर आपने बताऊं। साहब, पीसा सब कुछ कोनी हुवे, लेकिन बहुत कुछ हुवे। मैं मिलस्यूं साहब बास्यूं। आओ बैठो। देखो सक्सेना जी, मैं थांसूं कुछ बात साफ साफ करने चाहूँ। बोलो। आज राजनीति में कांई हो रियो है, आ थे जाणो। भगवान थाने खूब धन दियो है, बीको थे अच्छो उपयोग करो। बी भंडारी जी आगला नेता का साथ छोड़ द्यो, बो थाने इस्तेमाल कर रियो है। मैं चाहूँ कि थे यादव जी को साथ दो। बे बहुत बढ़िया आदमी है, बांकी थे मदद करो। थांकी बात तो ठीक है शर्मा जी, पण मैं 2 दिन बम्बई जा रह्यो हूँ। मैं बम्बई हूँ पाछो आ जाऊँ, पछे थे म्हारी यादव जी हूँ मीटिंग करा द्यो। देखस्यां ई मैटर में कांई हो सके। हाँ, बिल्कुल, मैं थांकी मीटिंग कराऊँ। शर्मा जी, म्हारो बरसों पुराणो सपनो है मंत्री बनना को। मैं यादव जी की मदद तो कर देस्यूं, लेकिन सरकार आया मंत्री मैं ही बनस्यूं। बिल्कुल ठीक बात है। थे यादव जी हूँ बात कर ल्यो। ठीक है। बे कांई केवे। ठीक है सक्सेना जी, मैं थांकी यादव जी हूँ मीटिंग करवा देस्यूं। कोई खास बात हुवे तो बताओ, मैं बांसूं बात कर लेस्यूं। आज आपणी सबसे बड़ी समस्या आ ई है कि थे लोग सिर्फ सुबह के और शाम के खाणा के बारे में सोचो। थे थांका घर ऊं बारे निकलो और देखो, ओ देश भी थांको घर है। घर बार छोड़ दे आगे। कितनी अजीब बात है, आपां एक काल्पनिक कैरेक्टर हुआ बाहुबली, जका ने देखणा के लिए 3 घंटा टाइम आपां को हॉल में खराब कर देवां। लेकिन आज टाइम है सरकार ऊं पूछणा को, ये आतंकवादी आपां की फौज ने कियां मार रिया है? क्यों आज हर दूसरी लड़की निर्भया बण री है? सुणो म्हारी बात, थे ई बात ने क्यों कोनी समझो? भंडारी जी आगला नेता थांको शोषण कर रिया है। थांकी जितनी भी मजदूरी मिलणी चाहिए, थाने बा कोनी मिल री। म्हे तो खड़्या तो म्हारी मजदूरी कट री है। आज साऊं बड़ी दुख की बात ही आ ई है कि थे पढ़्या लिख्या हुर भी राजनीति में हिस्सो कोनी ले रिया। म्हाने इतो बेरो कोनी, म्हे ज्यादा पढ़ेड़ा कोनी। और साऊं बड़ी दुर्घटना की बात ही आ ई है कि थाऊं कम पढ़्या लिख्या लोग थां पर शासन कर रिया है। थे आपके एक एक वोट की कीमत समझो और यादव जी जियांकला भला मिनख ने थांको वोट द्यो, ताकि बे थाने थांको हक दिला सके। आंके केणा वोट मत द्यो, थांके खुद का दिमाग कोनी के? सगळा रोटियां खा रिया हो, सगळा आपका काम कर रिया हो। थे खुद सोचो कि थे इतना साल तक कांई करियो। आज ई देश की हालत किसे नेता के कारण हूँ किसी हुई है? थांकी आंख्यां पर पर्दो आयोड़ो है के? सगळा आपको विवेक काम में कोनी ले सको के? कांई सही है, कांई गलत है, ओ सोचो। थां कने सगळा कने मोबाइल है, पढ़्या लिख्या कने मोबाइल है, अनपढ़ कने मोबाइल है। बी मोबाइल में सगळा कने मैसेज भेजो, बी भंडारी ने आपां ने वोट कोनी देणो है। और यादव जी बहुत बढ़िया आदमी है, और अगर थाने कोई ने मोबाइल नहीं चलाणो आवे तो एरिया जिया शैलेश थांके सागे है, और सब बात समझो और फेर सीखो। सगळा ने मैसेज एक ही कर द्यो, भंडारी हराओ, देश बचाओ। पड़े साहब। सपना बारा पग कुण दाबसी? साहब, काई लाग रहे हो साहब? साहब, आमिर खान लाग रहे हो, सरफरोश का आमिर खान। साहब, आमिर खान की तो हाइट बहुत छोटी है साहब, थांकी तो हाइट देखो साहब। जाओ, जाओ, थे मजा करो, थे जाओ, जाओ, जाओ। देखो साहब, ये लोग थांके खिलाफ साजिश रच रिया है। काल का छोरा की इतनी हिम्मत, भंडारी ने चैलेंज कर रियो है। हाँ साहब। शेर का मुंडा में हाथ घाल रियो है। हाँ साहब। वो काल को सूरज नहीं देखणो चीजे बिल्ला। जा। जी हुकुम। शर्मा जी, मने बहुत खुशी हुई थे भंडारी को साथ छोड़ दिया। ओ यांकलो दलदल है, ईसूं निकलनो बहुत मुश्किल होसी। आज आपां सब मिलकर ई बात को प्रण लेवां, यांकला लोगां ने सत्ता में नहीं आण देणो है। बिल्कुल साहब, मैं बहुत ही जांच पड़ताल कर आ टीम भेळी करी है। अगर ये सब लोग मिल जावे तो चुनाव को रुख ही बदल जावे। सर, पर म्हारे एक बात समझ कोनी आ री। ई देश में भंडारी एक तो है कोनी, ईरे जित्ता कित्ता ही भंडारी बैठा है, बांको काई हुसी? तू चिंता मत कर जिया, रावण ने बालणा के लिए एक पटाखो ही काफी हुवे और वो ही असत्य को विनाश करे। आपां असत्य के खिलाफ लड़ रहे हैं, सत्य की सदा जीत हुवे। उत्तम जी, शैलेश जी और जित्ता भी जणा आपां अठे बैठ्या, मैं थाने एक बात बिल्कुल क्लियर बता दूं कि जकी लड़ाई आपां लोग शुरू करने जा रहे हैं, बीमें मौत ने हाथ में लेर चालनो पड़सी। आं लोगां को कोई भरोसो कोनी। ए वो लोग बहुत गंदा है, कुछ भी कर सके। पीसा लगाण को मैं सीरी हूँ, बाकी सब ने सावधान रहणो बहुत जरूरी है। नहीं सक्सेना जी, नहीं, आमूं मौत हूँ डरण वालो कोई कोनी है। ए रोजीना मौत हूँ ही खेले है। रही बात आं राक्षसां ने खत्म करना की, मैं एक ही बात कहूँ और हमेशा कहतो आयो हूँ, कौन कहता है आसमान में छेद नहीं होता? एक पत्थर तबीयत से तो उछालो यारो। बिल्कुल। आं सगळा ने आपां टक्कर देस्यां। बिल्कुल। ठीक है? बिल्कुल। तो ठीक है, काल शर्मा जी सबने अलग-अलग काम बता देसी। अबार बहुत टाइम हो गयो है, आप लोग चालो, आपां और मिलस्यां। आओ चालां। आ जाओ, आ जाओ, चालो। थे चालो सर, मैं जिया ने लेर आऊं। अच्छा, कोई इश्क इश्क चक्कर है? Please sir. कोई बात कोनी, खुश रहो। जिया! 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 जिया, काई हो? शैलेश। जिया, काई हो? ओ काई कर लियो जिया तू? मैं डॉक्टर ने बुला लाऊं। नहीं शैलेश, नहीं शैलेश, म्हारे कने अभी तो टाइम कोनी। तू म्हारे कने ही रह। नहीं। मैं थारे बिना कोनी रह सकूं जिया। तू म्हारी मौत ने थारी मौत क्यों बणा ली? शैलेश, म्हाऊं एक वादो कर। हाँ, बोल जिया। ई देश ने म्हारे हूँ ज्यादा थारी जरूरत है। मैं मरिया बाद भी थारे साथ ही रहसूं शैलेश। म्हारी वजह हूँ थारी आंख्यां में कदी भी आंसू नहीं आणा चाहिए। जिया, जिया। जिया, उठ जिया, उठ। भाई ने भाई सूं लड़ावे, बैर बामें घलवावे। हिंदू मुस्लिम नाम सूं जनता ने बे तो लड़ावे। भाई ने भाई सूं लड़ावे, बैर बामें घलवावे। हिंदू मुस्लिम नाम सूं जनता ने बे तो लड़ावे, जनता ने बे तो लड़ावे। कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। कुण है किता पाणी में, ओ तो देख्यां ठा पड़सी। चलो साइड हो जाओ, साइड हो जाओ। आओ गोखले साहब, एफआरआई लिखो, 2 दिन कातिल ने ढूंढो, फेर फाइल बंद कर दीजो। थांको तो काम हो गयो पूरो। फेर नोटां आली गड्डियां का बैग आ जासी भंडारी आला घरां हूं। मुलाराम, छोटूराम, ई लाश ने उठाओ और पोस्टमार्टम खातर लेर जाओ। बाद में बॉडी ने परिजनां ने सौंप दो। ओ महामाया जी, थे अठे? ठेकेदार जी, ओ म्हारो 50वों पुलियो है। अबार तक 49 पुलिया में थांकी कोई शिकायत कोनी आई और आगे भी मने कोई शिकायत कोनी चीजे। राजस्थान सरकार आगला 2 सालों में 70 पुलिया बणासी। ओ सगलो काम महामाया ने ही मिल्यो। ठीक है महामाया जी। अगर ओ पुलियो थे ढंग हूं बणा दियो तो बाकी 70 में सगली कसर निकल जासी। थाने ई बात को विशेष ध्यान राखणो है। मैडम, थे चिंता मत करो। मैडम, चाहे कुछ भी करणो पड़े, लेकिन वो पुलियो यहीं खड़्यो रहसी। और बताओ। म्हारी डॉक्टर हूं बात होगी है, थे जाओ चेक करवार आओ। छोरो हुवे तो बहुत बढ़िया बात है, नहीं तो थे समझ गया नी। आ ल्यो चाबी, जाओ। हाँ। ठीक है डॉक्टर साहब, नमस्ते। मैं अपनी पत्नी और साळा ने भेज रह्यो हूँ, भ्रूण आळो चेकअप करणो है। डॉक्टर साहब, थे थांको काम करो, थाने मुंह मांगी फीस मिल जासी। बात ठीक है, देखो भंडारी जी, थे मिठाई दे दियो, बात तो ठीक है। बात तो इयां तो देखो, बीं भगवान हूं तो आपां लड़को मांगां और बी भगवान ने तो आपां केवां कोनी कि थे लड़की की हत्या कर दियो, और थे म्हाने मजबूर करो हत्या करने के लिए। आ बात ठीक कोनी भंडारी जी। डॉक्टर साहब, मैं थाने जित्तो काम कियो, बित्तो करो, थांके घरे मिठाई पूग जासी, समझ्या? ठीक है नेताजी, थे केवो जणा, यां थे प्रेशर में देखो, अब काई करां। ठीक है, देखो, देखूं मैं कर। हाँ, भेज दियो, भेज दियो साहब, मैं थाने रिपोर्ट करूँ। ठीक है साहब, ठीक है। हाँ साहब, हाँ साहब। नमस्ते डॉक्टर साहब। अरे, आइए मैडम, नमस्ते, आइए। नमस्ते, आइए। डॉक्टर साहब। बैठिए मैडम जी, बैठिए। अरे सक्सेना जी, कियां थे अठे? मैं और डॉक्टर साहब तो दोस्त हाँ, म्हे लोग मिलता ही रेवां। अब का जीजो जी थाने ई गेर में घाल दिया दिखे। तू चुप रह, अठे चालू हो गयो। मैडम जी, म्हारे कने भंडारी जी को फोन आयो, जणे मैं बहुत मुश्किल में पड़ गयो। फिर मैं आने सक्सेना जी ने फोन कर बुलायो हूँ। मने काई भी सूझ्यो ही कोनी। पछे मैं आने सक्सेना जी ने फोन कर बुलायो हूँ। मैं आके सागे सभी बात शेयर करूँ, जणे मैं आने बुलायो हूँ। और थे इयां समझो कि थारी जिकी भी समस्या है नी, म्हे बीको ही समाधान कर रिया हाँ। थे चिंता मत करो भाभी जी, जकी समस्या का वास्ते थे अठे आए हो ना, मैं और डॉक्टर साहब बी पर ही चर्चा कर रिया। थांकी समस्या को समाधान मोटा मोटी हो गयो आज समझो, थे बिल्कुल भी चिंता मत करो, भगवान सब बढ़िया करसी। पण काई करां डॉक्टर साहब, मैं तो खुद म्हारी बेन ने खुश देखणी चाहूँ, बियां थे काई सोच्यो है? मैं तो कीं भी सोचबा की स्थिति में कोनी हूँ पहली, पर सक्सेना जी बहुत ही बढ़िया रास्तो दिखायो है। ए कियो है कि डॉक्टर साहब थे जांच कीं भी मत करिया, पण आ बात है नी, देखो मैडम जी, आपां चारूं के बीच में रहनी चाहिए। आ बात बारे लीक नी होवे बिल्कुल भी। मैं कोई भी जांच कोनी कराऊं थांकी, कि मैं आ ई बात केसूं बाने कि थांकी पत्नी के पेट में लड़को ही है। पण ध्यान राखीजो, जीजा ने अगर ठा पड़ गयो है नी, तो वो संको खायेड़ो काढ लेलो। थे चिंता मत करो डॉक्टर साहब, आ बात आपां चार जणा का बीच में ही रहसी। सक्सेना जी, थे बहुत बढ़िया रास्तो दिखायो। डॉक्टर साहब, अब मैं तो आ ई चाहूँ कि म्हारी बेटी हुए। तो अब मैं भंडारी जी ने फोन कर दूं। हाँ भंडारी जी, बधाई हो, बहुत बहुत बधाई हो। जांच होगी क्या डॉक्टर साहब? हाँ, मैं सारी जांच कर ली। थारे भाभी जी के पेट में लड़को ही है। बहुत बहुत बधाई हो थाने, सोनोग्राफी करा ली है। ठीक है, thank you. ठीक है, ठीक है भंडारी जी, thank you. मत मारो, मत मारो, नहीं, नहीं, मत मारो, मत मारो मेरी बेटी को, मत मारो, बीन जीण दियो, मत मारो। दुनिया में स्त्री पुरुष एक ही गाड़ी का दो पहिया हुवे, पर पुरुष जाति ई बात ने कद समझसी? सारो नशो उतार दियो। कदी राजनीति खातर, तो कदी दिखावा खातर, कदी मान मर्यादा के नाम पर, तो कदी जाति धर्म के नाम पर स्त्री ने ही नीचे दिखाणा की कोशिश करी जावे है। स्त्री खाली पुरुष की जरूरत पूरी करण खातिर जन्म लेवे है के? माँ चाहिजे, पत्नी चाहिजे, बेटी कोनी चाहिजे। आज हर छोटी सी बात पर भारत बंद हो जावे। कत्ती बार, कत्ती बार ओ भारत एक बेटी ने बचाणा का खातिर बंद होयो। ए पुरुष कदी समझे या नहीं समझे? थे नारी शक्ति अगर सोच ल्यो तो आसियो, अब आसियो ही बेटी जन्मणा का प्रति समाज में फैली अकुंठा ने खत्म कर जाओली। सर, आंदोलन में बहुत खर्चो लाग रह्यो है, समझ में कोनी आ री, काई करां? तू तो आंदोलन ने चालू राख, तने आज ताणी ठा पड़्यो के खर्चो कठूं आ रह्यो है? तू खर्चा वर्चा की चिंता छोड़ और थारे आंदोलन में लाग्यो रह। सर, बहुत बड़ो आंदोलन हो रह्यो है, बहुत भयंकर खर्चो लाग रह्यो है, की समझ में कोनी आ री, काई करां बताओ, कठूं ल्यावां खर्चो इतो? गोखले, तू? मैं तने ही याद कर रही हूँ। ओहो, नमस्कार महामाया जी, थाने आदेश करनो, गोखले हाजिर हो जातो। जो काई काम है बताओ। थे तो बताओ काम काई है? आंदोलन की आग फैलती ही जा रही है। मारी सत्ता ने चैलेंज कियो जा रह्यो है, महामाया ने चैलेंज कियो जा रह्यो है। मैं जाणू राजनीति में कानून को कत्तो बड़ो हाथ होवे और ओ काम मैं तन सौंपणो चाहूँ। थारे घरे मिठाई पूग जासी, बस तू कीमत बोल। ई आंदोलन ने दबाणो है, फिर चाहे लाठी चार्ज हो या गोली चले, कोई मरे तो मरे। महामाया, इस सरकारी नौकरी में मिले काई है? एक वर्दी मिले और राशन पानी मिले, यूं हुए काई है, आ बताओ। थे तो दाम तैयार राखो, नीचे गाड़ी खड़ी है, बिन भरा दीजियो बस। आंदोलन को के है, समझ लो खत्म हो गयो, गोखले नाम है मारो। वो सब काई है भंडारी? थारी हरकतां के कारण म्हारी सरकार के खिलाफ माहौल बनतो जा रियो है। मैं काम कराने में कोई कसर कोनी छोड़ी। अमीर गरीब सबको ध्यान राख्यो है, पर थारी गंदी राजनीति के कारण आज ओ माहौल बण्यो है। मैडम, मैडम, ओ सो काम युवा पत्रकार शैलेश और विपक्षी नेता यादव जी करवा रियो है। अच्छा, विपक्षी नेता करायो है? वो खून कौन करायो है, बता? वो मर्डर केस आज ही फाइल होयो है, ध्यान है के तने? थे चिंता मत करो मैडम, आपां की सरकार है, मैं सब ठीक कर देस्यूं। थोड़ी तो शर्म कर भंडारी, जनता एक एक कीमती वोट दे अपन ने अठे भेजे है और थारे जैसा लोग बाका विश्वास ने तोड़े है, शोहरत हासिल करना चावे है। ध्यान राखीजे भंडारी, बुरे काम को बुरो ही नतीजो होवे है। महामाया जी, आप म्हारी छोटी सी ऑफिस में आया हो। आओ, आओ, बिराजो। मैं अठ बैठबा खातिर कोनी आई। बताओ, म्हारे लायक काई सेवा है? थे बैठो तो सरी पहली। महामाया आज तक लोगां ने आपके दरबार में बुलाई है। शैलेश, आज तू बहुत खुशकिस्मत है, महामाया थारी ऑफिस में आई है। बहुत जोश है थारे में छोरा, अत्तो बड़ो आंदोलन खड़ो कर दियो। सुण पत्रकार, हाल थारी पूरी उम्र पड़ी है, आ उम्र आंदोलन ऊं कोनी कटेली। देख, आने ध्यान से देख, बाकी टाइम आयां और मिल जासी। देख, ए तो सैंपल है, बाकी टाइम आयां और मिल जासी। छोरा, जी ले थारी जिंदगी, तू जाणे मैं कुछ भी कर सकूं। देख, आ थारी छोटी सी प्रेस रातों रात बड़ी हो सके। कंप्यूटर, फर्नीचर, एसी सब 24 घंटा में लाग जासी। बोल, थारी कीमत बोल, थारी कीमत बोल। आ जिंदगी तो गई मैडम, आ जिंदगी तो मैं ई देश के लिए समर्पित कर दी। म्हारा बड़ा भाग के थे म्हारे ऑफिस में आया हो, पर थे मने समझ कोनी पाया। पीसा कमाण का तरीका मने बहुत आवे, मैं भी पीसा कमा सकूं, पण मने थे माफ कर दो। ए पीसा थे थांके कने राखो। सोच ले एक बार, तू महामाया ने मना कर रियो है। मने अच्छी तरीका हूँ मालूम है महामाया जी, कि मैं किने मना कर रियो हूँ। महामाया जी, अगर थे मने दे सको तो म्हारी जिया पाछी दे दो। ई प्रेस की हर चीज पर म्हारी जिया की यादां बसेड़ी है। थे मने माफ करो और चले जाओ अठूं। मूर्ख आदमी, मैं तने जमीन से उठार आसमान पर बिठाणो चाहूं, पर अब मने समझ में आ रही है, थारी औकात ही जमीन पर रेबा की है। महामाया हूँ टकराण को नतीजो तने भुगतनो पड़ेगो। थे अठूं जाओ महामाया जी, चले जाओ अठूं। थे जाओ। थाने कितनी बार समझा दियो जीजाजी, ऐसे उल्टा काम छोड़ थे दियो। समझो क्यों कोनी बात ने? सुणो थे। सुण लियो सावळ। म्हारो भाई काई कवे, इरी बात मान लियो। मान जियो। देख नी भाई। सुणो बस, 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 रहण दे। ज्यादा मने ज्ञान देण की दरकार कोनी। और तू चुप रिया कर, ज्यादा बकवास मत करिया कर। मने काई करणा है, मैं सब जाणूं। तू थारा घर का कामां में ध्यान राख्या कर। मने जाणे है के तू कुण हो, कित्ती म्हारी पूंछ है, कोई कीं कोनी बिगाड़ सके म्हारो। चालो। ए ल्यो गोखले जी, आज थांको काम जचतो लाग्यो। बेजां दिन हुया थाने। काई भंडारी जी, बहुत दिन हो गया थाने। आ जाओ, आज तो म्हाकी सेवा में, नांदेड़े ले चालां थाने। कियां आया हो? कियां ले जा सको थे मने यां? गोखले कियां ले जा सके? बहुत दिन हूँ लोगां की सेवा करे हो भंडारी जी, अब थोड़ी म्हे थांकी सेवा भी कर देवां। घणा ही ऊंधा सूंधा काम कर लिया थे, आ जाओ अब। आने मत ले जाओ इंस्पेक्टर साहब। सुणो इंस्पेक्टर साहब, काई बात होगी इंस्पेक्टर साहब? इसो काई कर दियो है? एक बार माफ कर दो। ए जको काम कर्यो है ना, बी काम ने सुणना के बाद में मैं नहीं, थे भी माफ कोनी करो आने। इंस्पेक्टर साहब, आने सुधरना को एक मौका तो दे दो। इंस्पेक्टर साहब, एक मौको दे दो। इंस्पेक्टर साहब। अग्रवाल जी, थे तो जाणो ही हो अभी के हालात हो राख्या है। म्हे थां कने ई खातर आया, ई आंदोलन में थे म्हारो पूरो पूरो साथ द्यो। यादव जी, ई आंदोलन में थांको साथ मैं देऊं या नहीं देऊं, लेकिन मैं थांसे यो वादो करूं कि मैं सच्चाई को साथ जरूर देसूं। अग्रवाल साहब, थाने ध्यान ही है ई सगळा गांव ने ध्यान है कि थांकाळो परिवार के घणा ही पीसा कमाया, घणो ही नाम कमायो। आज मैं आ चाहूँ, आज जिको म्हारो युवा पत्रकार है शैलेश, एक मुहिम छेड़ी है भ्रष्टाचार के विरुद्ध, जिका के मायने म्हे से जुड़्या हाँ। पूरो गांव को गांव, रेळो को रेळो सागे हो रियो है। थे अगर साथ द्यो तो ई देश ने भ्रष्टाचार मुक्त होणा हूँ कोई कोनी रोक सके। धन्यवाद देऊँ मैं थाने, थे म्हाने इत्तो समय दियो। एक बार मैं थाऊँ फेर उम्मीद करूँ, थे म्हाको साथ देस्यो। देखो अग्रवाल जी, कोई टाइम में मैं भी भंडारी को बहुत साथ दियो, बहुत सहयोग कर्यो, लेकिन ऊपरला की मेहरबानी हूँ टाइम सर मेरी आंख्यां खुल गई और मैं बीरो साथ छोड़ दियो। और अब मैं चाहूँ, अब म्हे लोग सब यादव जी को साथ दे रहे हैं, पत्रकार जी को साथ दे रहे हैं, और ये आंदोलन में थांको साथ बहुत जरूरी है। थांको पूरो साथ मिले, म्हाकी आ ई अपेक्षा है। म्हारा दादोजी, म्हारा बापूजी ई देश के व समाज के वास्ते बहुत कुछ करियो, और मैं भी यो चैनल पीसा खातर कोनी खोल्यो। ओ चैनल मैं सच्चाई के ही वास्ते ही खोल्यो है, सच्चाई के है जीत के वास्ते ही खोल्यो है। मैं थांको साथ सच्चाई के वास्ते जरूर देसूं। हाँ साहब, भंडारी सक्सेना जी का बहुत सारा पीसा खा गयो और बाने बीच रास्ते में छोड़ दियो। सर, मैं थाने एक चीज को विश्वास दिलाऊं, म्हारी कलम कदी कोई के सामने कोनी बिक सके। मैं आ चाहूं, थे ई आंदोलन में म्हाको साथ दो। आज के मुकदमे की कार्रवाई शुरू की जावे। जज साहब, आज ये जो मुकदमा इस कोर्ट में आया है, उसमें जरा भी सोचने की कोई जरूरत नहीं है, क्योंकि ये जो केस है, पूरा का पूरा एक तरफा है। जज साहब, ये सब जानते हैं कि भंडारी एक भ्रष्ट राजनेता है। Objection, my lord. मेरी साथी अधिवक्ता को इस बात का ध्यान रखना चाहिए कि अभी जिरे की शुरुआत हुई है, फैसले का टाइम नहीं है। मैं कोर्ट को बता देना चाहता हूं कि मेरे क्लाइंट श्रीमान भंडारी जी एक इज्जतदार राजनेता हैं। My Lord, Bhandari के खिलाफ 302 आईपीसी का मुकदमा दर्ज हुआ है। इस बात को साबित करने के लिए मैं अपना पहला गवाह प्रोफेसर साहब को हाजिर अदालत पेश करना चाहूंगी। इजाजत है। हाँ प्रोफेसर साहब, जिया मर्डर केस के बारे में आप क्या कहना चाहते हैं? जद ओ भंडारी शैलेश पर गोली चलवाई तो गोली लागी जिया ने, जिया जानबूझ के बीच में आई शैलेश ने बचाणा वास्ते। प्रोफेसर साहब, मैं आपसे पूछना चाहता हूँ कि जिया को कितनी दूर से गोली लगी? ओ मने ध्यान कोनी। प्रोफेसर साहब, अब ये बता दो आप कि गोली चलाने वाले ने कैसे कपड़े पहन रखे थे? वकील साहब, मने ई बारा में पतो कोनी। तो आपको क्या पता है? अब ये बता दो कि जब गोली चली तब जिया के पास कौन कौन थे? शैलेश हो। जज साहब, यह भी हो सकता है कि जिया को शैलेश ने ही मारा हो। जज साहब, यह प्रोफेसर और पत्रकार दोनों भंडारी के विरोधियों से मिले हुए हैं। जज साहब, यह मामला पूरा उल्टा है। यह लोग फेमस होने के लिए, मीडिया में आने के लिए आंदोलन को जानबूझकर भड़का रहे हैं। इन्होंने ही जिया की हत्या करवाई है। जज साहब, ए वकील साहब, थे कोनी बोल रिया हो, ए कोनी बोल रिया है। आं कने जिकी नोटां की बेगां भरेड़ी गई है, बे बोल री है। और ए कर्या काई है जिंदगी में, काला कारनामा आंका से जाणे एक एक, पर याद राखीज्यो, ए मैं और सारी पब्लिक जाणे, ए ज्यादा दिन चलण आली बातां है कोनी। Order, order. मैं सरकारी वकील से पूछ रहा हूं कि क्या आपके पास इस केस में मिस्टर भंडारी के खिलाफ कोई ठोस सबूत है, कोई चश्मदीद गवाह है, या आप इस तरह के गवाह ला करके कोर्ट का वक्त जाया कर रहे हैं? जज साहब, मैं पत्रकार शैलेश को गवाह के रूप में हाजिर अदालत पेश करना चाहती हूँ। इजाजत है। तो पत्रकार महोदय, इतना बड़ा आंदोलन किया, इतना खर्चा कहां से आया? टेंट, माइक, पोस्टर और भी बहुत खर्चा हुआ है। मैंने तो सुना है एक छोटा सा अखबार चलाते हो आप, इतने से अखबार से इतना रुपया। Order, order. गवाह से केस से संबंधित ही प्रश्न पूछे जाएं। ठीक है जज साहब, ठीक है। तो पत्रकार महोदय, ये जो जिया है, वो आपकी क्या लगती है? वकील साहब, आप इस केस से संबंधित ही प्रश्न करें। जी सर। तो पत्रकार महोदय, आप तो पत्रकार हो, आपके सामने ही जिया का खून हुआ है, आप वहीं थे, आप मीडिया के आदमी हो, आपके पास कोई वीडियो, कोई फोटो, कोई चश्मदीद गवाह? जज साहब, जिया एक निर्भीक लड़की ही, बीरो कोई कसूर कोनी हो। लेकिन ओ भंडारी, आपकी ओछी राजनीति कारण बीने मरवा दी। मैं ऊं ज्यादा कोर्ट ने कुछ कोनी कहणो चाहूं। अदालत भावनाओं पर नहीं चलती है। मैं फिर दोहरा रहा हूं कि क्या ऐसा कोई गवाह या ऐसा कोई सबूत है जिससे ये साबित हो सके कि मिस्टर भंडारी ने कोई अपराध किया हो? अभी तक के गवाहों से कोई ठोस सबूत नहीं आया है। जज साहब, मैं अपने अगले गवाह सक्सेना जी को पेश करना चाहूंगी। इजाजत है। नमस्कार जज साहब। तो आप भी कुछ सुना दीजिए। जज साहब, ओ भंडारी इतो दुष्ट आदमी है, आ बात म्हारूं ज्यादा कोई कोनी जाण सके। मैं ईंके सागे बहुत टाइम बितायो हूं जज साहब, और मैं ईंकी हर करतूत हूं वाकिफ हूं, और ईंका बहुत सा कर्मां में तो मैं ईंको साथ भी दियो। लेकिन जद म्हारी समझ में आगी के वो आदमी कोनी सुधरे और गर्त में ही जातो जा रह्यो है, तो मने मजबूरी में ईंको साथ छोड़नो पड़्यो जज साहब। जज साहब, ई आदमी ने कोई कीमत पर नहीं छोड़नो है, ईंने कड़ी हूं कड़ी सजा दिलाणी है, कड़ी हूं कड़ी सजा दिलाणी है जज साहब। ओ ही निवेदन है जज साहब। जज साहब, मैंने पहले भी कहा था, अभी भी कह रहा हूं, यह केस एकदम उल्टा है। भंडारी जी के खिलाफ साजिश की गई है। मामले से संबंधित कोई गवाह है तो पेश कर सकते हैं। जज साहब, मैं एक ऐसा गवाह पेश करना चाहती हूँ जो भंडारी के बहुत ही नजदीक है। वो भंडारी की ही धर्मपत्नी श्रीमती सोनम भंडारी को पेश करना चाहूंगी। इजाजत है। जज साहब, जिया को मर्डर ए करवायो या कोन करवायो, मन कोन ध्यान, लेकिन एक और मर्डर कराने की कोशिश ए जरूर करी है। जज साहब, जको आदमी आपणी बेटी ने कोख में मरवा सके, वो कोई ने भी मरवा सके। जज साहब, केस जिया के मर्डर का चल रहा है। इन सब लोगों ने सोनम जी को भंडारी जी के खिलाफ भड़काया है। मेरे मित्र वकील केस को बिना मतलब घुमा रहे हैं। अभी तक की कार्यवाही में भंडारी जी के खिलाफ कोई भी अहम गवाह या ठोस सबूत पेश नहीं किया जा सका है। अदालत सरकारी वकील को एक दिन की मोहलत देकर के ठोस सबूत जुटाने का अवसर देती है। समझ कोनी आ री, अब काई करां? अगर भंडारी बरी हो गयो तो वो दुगणो ताकतवर हो जासी। प्रोफेसर साहब, म्हारा पीसा डूबणा को मन धोखो कोनी, लेकिन वो दुष्ट अगर बच गयो ना, तो मन जिंदगी भर धोखो रेसी। अब तो अच्छाई और बुराई लड़ाई है, और आ जंग आपां जीतणी पड़सी। सर, बी भंडारी ने मैं आसानी हूं बरी कोनी होण दूं। भंडारी खाली म्हारो और जिया को ही गुनहगार कोनी, वो पूरे देश को गुनहगार है। म्हारी रिसर्च में कुछ पतो कर्यो हूं कि जीत आपणी ही होसी। म्हारे हाथ में कुछ सबूत लाग्या है जो पूरा केस को नक्शा पलट दे। अब बी भंडारी ने सजा होण ऊं कोई कोनी रोक सके। थे तो आगली तारीख को इंतजार करो बस। मैं तो एक ही बात जाणूं, सच्चाई की जीत हुए। थे चिंता मत करो, जीत आपणी होसी। इस केस में मिस्टर भंडारी के खिलाफ कोई भी ठोस सबूत नहीं मिला है और न ही कोई गवाह जुर्म साबित करने लायक कोई सबूत दे पाया है। यह अदालत मिस्टर भंडारी को बाइज्जत रुको जज साहब, पिक्चर हाल बाकी है। मिस्टर गोखले, इस केस के संबंध में आपको कुछ कहना है तो विटनेस बॉक्स में आकर कहें। जज साहब, भंडारी जियान का आदमी जित्ता सीधा दिखे है, बित्ता ही टेढ़ा है जज साहब। ई अदालत के मायने बहुत गवाह आया, बहुत आया, बहुत सच और बहुत झूठ होया। आज मैं थाने इयान को एक सबूत पेश करने जा रहा हूँ, जका ने देखणा के बाद में सब सही और दूध को दूध और पाणी को पाणी हो जासी। मेरे बारे में लोग कहवे कि गोखले कमीशन खावे, रिश्वत खावे। हाँ, मैं खाऊं जज साहब, रिश्वत खाऊं, कमीशन खाऊं। ये भंडारी जियान का आदमी हूँ, मैं खूब पिसा लिया हूँ, मैं कबूल करूँ ई बात ने। लेकिन वे पिसा मैं किन दिया साहब? ई शैलेश जियान का पत्रकार ने, आंका आंदोलन ने आगे आणा के लिए, ई भंडारी जियान के लिए राजनीति में दीमक ने बढ़ाणा के लिए, दीमक डालणा के लिए मैं पिसा लिया है। आं ऊं पिसा लिया और मैं आं ने पिसा दिया है। आ थे शैलेश ने पूछ सको, खूब पिसा लिया हूँ, खूब रिश्वत लिया हूँ। लेकिन जज साहब, ई देश में अगर ई भंडारी जियान का आदमी ई देश में रहसी तो ई देश की राजनीति कदी सफल कोनी हो सके और ई देश को भविष्य कदी आगे कोनी आ सके। मैं आपने एक सबूत दिखाणो चाहूं। जद ओ भंडारी बिल्ला जियान का गुंडा ने ई शैलेश ने खत्म करना के लिए आदेश दियो तो एक रिकॉर्डिंग हुई और म्हारे कन रिकॉर्डिंग आई। ओ बिल्लो खुद आपकी बात ने कबूल करसी। ओए भंडारी, ई बिल्ला ने खत्म करना ताई जद मने कियो तो ईरी आंख्यां खुल गई। ओ पूरी सच्चाई अभी कोर्ट के सामने रखसी जज साहब। जज साहब, जज साहब, ई गोखले के लिए देश ही ऊपर रही है और देश ही ऊपर रहसी। आज लोगां की नजरां में ई देश की पुलिस बेकार, निकम्मी जरूर है, लेकिन सगळा इस्या कोनी हुवे जज साहब। ई देश का बहुत सारा पुलिस आळा इस्या है। आज भी ई देश में बहुत सारा लोग इस्या है जका ई देश ने ऊंचो उठाणो चावे, ऊंचो उठाणो चावे और ई देश के लिए कुछ भी करने मरने तैयार है। तो मैं आपने निवेदन करूं जज साहब, ईने देखो और भंडारी जियान का आदमी ने इयान की कठोर सजा मिलनी चाहिए कि कोई दूसरो भंडारी आपणे देश में पैदा नहीं हुवे। वाह गोखले साहब, वाह। आज तक मैं तो थांके बारे में बहुत उल्टो सोच्या करता, लेकिन मैं सोच्यो कुछ और थे निकल्या कुछ। अरे भारत का सगळा ऑफिसर जे थांके जियान का हो जावे तो ई देश को कल्याण हो जावे और देश वापिस सोने की चिड़िया बन जावे। वाह गोखले साहब, सैल्यूट है थाने। हाँ साहब, कत्ल मैं कर्यो। भंडारी के कहणा कर्यो मैं। 5 लाख दिया मने बो। पाछो मने मरवाणो चावे बो। इस वीडियो को देखने के बाद दूध का दूध, पानी का पानी हो गया है। इससे साफ पता चलता है कि मिस्टर भंडारी ने ही जिया को मरवाया है। गवाहान के बयानात और पत्रावली पर गौर करने के बाद यह अदालत धारा 302 के तहत मिस्टर भंडारी को आजीवन कैद की सजा सुनाती है। महामाया, आपकी हार ने मानर आपकी पूरी संपत्ति अनाथालय में दान करके सदा के लिए चली गई। देखो शर्मा जी, सक्सेना जी, शैलेश, मने ई बात की आज बहुत खुशी है। जिकी लड़ाई आपां भ्रष्टाचार और अपराधियां के विरुद्ध, अन्याय के विरुद्ध छेड़ी, बीं आज आपां ने सफलता मिल गई। प्रोफेसर साहब, आज म्हारी भी आत्मा बहुत खुश हुई है के बी भंडारी ने आज सजा होगी, सत्य की आखिर जीत होगी। लड़ाई चाहे दोस्ती की हो या दुश्मनी की, मैं पूरी ईमानदारी हूं लड़ूं। सक्सेना साहब, जीत तो आखिर सत्य की होणी है। आ बात जरूर है, ई जीत में, ई आंदोलन में बहुत कुछ खोया। आज जिया आपां ने छोड़ चलेगी, लेकिन ई आंदोलन की जीत सूं जिया की आत्मा ने बहुत शांति मिलसी। मैं समझ सकूं ई बात ने, और आ बात भी है कि जिया के जाणा हूं मैं पूरो टूट गयो, लेकिन आप सब लोगों के साथ होणा के कारण मैं म्हारे मकसद में कामयाब हो गयो। मैं तो ई देश की जनता ने आज जरूर कहणो चाहूं कि अन्याय के खिलाफ अगर आपां पढ़े लिखे लोग भी नहीं बोलस्यां, तो आपां को देश दिन प्रतिदिन गर्त में चले जासी। मैं तो आप सब लोगों हूं ओ ही निवेदन करूं कि आगे भी आपां ने आगे आने वाले टाइम में भी सचेत रहणो है। जनता से म्हारो निवेदन है कि सगळा जागता रहो, नहीं तो कई भंडारी, कई महामाया आवेली। ई खातिर जागणो जरूरी है। और रही बात भविष्य की, वो तो देख्यां ही ठा पड़सी।